Hey guys, welcome to a new vlog। तो आज के व्लॉग की शुरुआत हो चुकी है और मैं रेडी हो चुकी हूँ शूट पे जाने के लिए। और मम्मी यहाँ पे टिफिन रेडी कर रही है तीनों बच्चों के। और ये बाबू यहाँ पे, इसने टॉवल लगा लिया, ये नहाने के लिए जा रही थी, तो कोई नहीं। और ये मम्मा, हाँ, क्या? नहा लिया ना? तो हाँ मम्मी। रोटी ला लूँ सूं। काहे की? तेरी। मेरी? मेरी तो घाल दी जुट्टी। वो घाल दे, ले जाए के। ये खाण की घाल है। हाँ। जल्दी से घाल दे तो। जा। तो भाई मम्मी रोटी घालण लाग रही है मेरी खाण की, ले जाण की तो घाल दी। और साथ ना ले बेटा, टाइम वेस्ट ना होगा। तो भाई, आज मैं निकालूं, आज तो कुछ नहीं होता, व्लॉग में नहीं दिखाऊंगी आज। शर्म आ रही है, बताओ। आज जल्दी आ गया। ओ, टक्कर लिया गया इसको। एक, बस। तो भाई ठीक है, मिलते हैं थोड़ी देर में। अब मैं खाना वाना खा लेती हूँ, फिर निकलती हूँ। बैग मेरा रेडी है। तो ठीक है गाइस, अब मैं निकल रही हूँ। ओए, अंदर छोड़। बाजी, I miss you very much. Same to you. चलो, जाने दो अब। ठीक है अम्मी। बाय। तो भाई, हम पहुंच चुके थे मार्केट और हमने नारियल पानी पी लिया है। अभी हम आपसे मिलते हैं नारियल पानी की मलाई खाने के बाद में। पिंकी तो कह दा, क्या करे? ए भाई साहब, या देख लो भाई। पागल हो ली। चल रहा है घड़ी में। घड़ी में खोली पर लिखा। दूसरी बात। अल्लाह के नहीं जा हमारी माँ को। ये मैं चटनी बना के ले आई। ना, बंद रखे ना तो। खेलना थोड़ी दी हूँ। इसका भी तो मुंह ऐसा नहीं कर दूं ना। आजा आगे सी, टिप्पण खोल के मारूंगी मैं। ए बेबे, हमने खा लेने के बाद में मार लूंगी। भूखा दे तू। हाँ, कल आलो ही फेर आगो। लास्ट में तू क्या है बात कर। निकल गई, वा निकल गई, रिकॉर्ड वाली। घणे असली है, घणे, घणे बोल गया। राजेश का मुंह तो निकली थी काल। राजेश का मुंह तो ना ले। तो गाइस, मैं लोकेशन पे पहुंच चुकी थी, रेडी हो चुकी, गेटअप मैंने ले लिया है और सीन करने के लिए गए हैं बाहर। और यहाँ पे अभी चल रही है मजाक मस्ती, कुछ समझ में आ नहीं रहा है कि कौन क्या बोल रहा है, क्या नहीं बोल रहा है। आप लोगों को भी बिल्कुल भी समझ में नहीं आएगा कि किसने क्या बोला। हाँ। ए बेबे, के मना बोल दे, वाण भाइयो, या नुए खामखा ई सो पीपल ला दे हमारा मुंह पर। मैं ना बोल ले रही है जाता है, और मैं नु सोचूं मेरे ला फोड़ के साला खोस दूंगी मैं। नुए ले लेना, खोसिए ना, फोड़िए ना। ना बेबे, जो खोस का मजा आवे ने, वो नु मजा कोनी आंदा लेण में। तो भाई ठीक है, मिल लांगे थमने थोड़ी देर बाद में। आज तो मैंने घर तै ही व्लॉग शुरू कर रखा है भाई। हाँ, नंगे पंगे बालक दिखा रखे हैं व्लॉग में। रोमती डोले है फिर। पाछे रोवी भुंडी डाले, मम्मी जी आप ऐसे करते हो ये। या भाई तमन्ना परामठा लेके चाल पड़ी और या किसी ने परामठे देवे कोना और या वग गई। और भाई इब कुंडू सर ने चाहिए परामठे। यो लो भाई, बता दी कोमल ने, मोटी ने बता दी परामठे। देखते हैं भाई, परामठे मिलेंगे कि नहीं। एकली एकली खाओगी, हैं? कब तक बचेगी? मैं भी खाऊंगी ये। हो गया भाई कलेश, परामठे के ऊपर होगी लड़ाई जबरदस्त। मैं मेरा ले लिया, अपना देख ल्यो। ए, स्याणी। ये देखो भाई, क्या हाल हो रहा है इन परामठे के चक्कर में। हाँ, लूंगी मैं। अचार। अरे घणे ही है, मिल बांट के खा ल्यो। तने खाना है कि? तू भी खोस ले, जाए के जा। मिल चुका हमें पराठा, thank you so much. Pinky दी ने दे दियो एक। बाबू। पिंकी खाओगी? पिंकी। पिंकी बात करने गई है फोन पर। बाबू, पराठे खाओगे के? पिंकी, परांठा नहीं खाओ ना, परांठा नहीं खाओ ना। खोस के ले गया। खाओगी? खाओगी? वो भरा। ले आओ, ले आओ। मेरी सुसरी, क्या पाप का भरा है? ब्रेक लाग गए। इतना काल तो पड़ी थी चक्कर खा के। परांठा ताई पड़ी थी के? ए, या ही परांठा पड़ी थी के? बाबू, परांठा खाओ हो? चल भाई, हम खा लिया। हाँ, ये बहुत टेस्टी है। मम्मी ने बोल thank you. Aunty ji, thank you. फिर ठीक है। भाई साहब, डिम्पल पीट दिया भयंकर वाला। आ जाओ, आ जाओ, जल्दी आ जाओ। डिम्पल पीट दिया भयंकर वाला और नू लागे है उसकी पोटी पाटी निकल गई। ओए। कैमरा पकड़ यार। अच्छा, आराम से नीचे तो लगानी है। वो भी देखूंगी, लैटरिन लग रहा है। तो भाई, हमने देख ही लिया, डिम्पल इतना पिटा है, इतना पिटा है, किसने मैं ही। कुत्ता का कुण मारे है पिल्ल्या के? देखा है। देखा ही थे उसके तो भूंडा हो रहा है, जब मैं आग भी दिया मैं। वो ही देखण गई फिर, इतने राजी हो गए। छुटवाण गई थी मैं तो, फिर डरदी भाज आई, बास उठ गई जमा भूंडी, मुंह तो भी लिकड़ गया मैं। और नास हो गया कति। कति नास उठ रहा है। ए बाबू, आ कड़ी कुण खाओगा ही वे? और बना दी थमने तो। सूख तड़ा दी भयंकर वाली। ए बाबू, ए। रहन दो, रात लेके गए हैं। कोई ना, कड़ी बचेगी, जिसने अच्छी लगे तो खाइए। जी खराब हो गया सच्ची में वो सीन देख के। हम आ गए हाँ लोकेशन पे, फिर चुगली कर लें थोड़ी देर, फिर मिलांगे थारे थोड़ी देर बाद में। आलकस के दिन आ गए, आलकस आलकस हो रहा है। जमा मेरे ने बेबे क्यों खाट पर कब्जा कर रही है? आज तो उठ लिया तो ठीक से। ए, आज बड़ी घणी जगह है। ना कड़ा जगह, तू तो सारे बुलडोजर हाँ पसरया पड़या तेरा तो। बड़ी मोटी हो गया तो। हाँ। कल सारा दिन सूती रही, आज भी नींद काढने का चक्कर में। यार, मेरी समझ ना तो मैं ऐसे क्यों सोचूं नींद काढने चक्कर पे? पिंकी, आप मेरे तो बूझ के देखो, जब सिर घूमे एकदम। सब काल का बेरा, आज का कोनी बेरा। घणी स्याणी ना बने। देख कितना ध्यान दे रखो फोन में। हाँ? अच्छा। हाँ। ठीक है बेबी, राम राम। ये फिर जवाब मांगे हैं, पिंकी के करे है। वो व्लॉग देखा था? कौन सा ना? कौन देखा? महाराज जी का फोन ठा के बात करने लग रही वो व्लॉग में। बेरा ना भाई, मन तो ध्यान कोनी। तो भाई ठीक है, बात बूत कर ले, मिलांगे थोड़ी देर में। मोटी बिरच री है भाई, मोटी बेरा ना क्यों बिरच री है। वो बेचारा की बाण छेड़ दी थी, वो बैठ गया। या बाण है, उसका गोबर काढ़ के आ रही है। कढ़ाई में तो उसका आड़ा फिर सीन चालू हो गया। देख लिया। तो भाई, फिर मैं फोन फिर धरूंगी, क्योंकि सीन चलेगा, एक्शन होगा, तो मन्ने बोलना पड़ेगा। फिर पवन सर को आ जावांगे, ठीक है? तो मिलते हैं थोड़ी देर में। तो गाइस, कैसे हो सब लोग? तो ठीक हो। ईब आया है 2 बजे शूटिंग पे, कौन सा मतलब होवे है? हीरो तो हमें आज ही। कौन सा मतलब होवे? मतलब शूटिंग पै आण का कोई टाइम टेबल होया करे, यो कोनी कि अपनी मन की मर्जी तै आओगे। अरे हीरो न्यू है, फिर हीरो की ग्रैंड एंट्री हो। Ton ton. अच्छा, व्लॉग बना था के? आज यार लेट हो गया, सॉरी मैडम। मैडम, मूवी से मत निकाल दियो मैडम। तो कुछ इसी थे भाई अपनी ग्रैंड एंट्री। हाँ, लेट थे भाई, बिल्कुल थोड़ा काम हो गया था। कम था, पूरा लेट था। आंधी है, बाकी खींच दिया काम, तीन सीन लपेट दिए, गद्दा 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 गद्दा। ए झूठा, दो। दो। हाँ, तो तीसरे खातर जान लग रहे ठुल्ला। फिर ठुल्ला तो राज है। अरे यार, दोस्त सारे हैं, कोई बुरा नहीं मानना। यार दोस्त। या गाय खुला गई। जो रियल किसकी है गाय? बांध दे के? कण की है, बांध दे और के। जा, बांध का। बैक कैमरा कर दे। मारा कोनी। बांध दे ही बने। ओए, रुक जा, रुक जा, रुक। अरे, तू ना बांध दी। अरे। डर रही है, मेरे पास नहीं आ रही है, डर रही है। वैसे। अरे, मन ना जाए ना, मेरी मौसी की छोरी है, डर रही है बेचारी। दिमाग खराब मत ना करया करे। तो सही कहूँ जी, डरेगी। एक बात बताओ, जानवर है, जा आप जान दे, फिर कौन डरदी? जानवर ने देख के जानवर कौन डरया करे? इंसान, जानवर जब इंसान ने देखा ना, अननोन इंसान ने, तो वो डरेगा। सारे आन छितण के काम। इसने देख के भी कौन डरे, क्योंकि या भी इनका कैमरा ना करूं मैं। या बड्डी गाय है। ए, नारियल पानी पिया तेरा। गए से एक बात कहूँ, इस तो गाड़ी देखी, चाबी दे दी, अर मैं कहा, इस तो गाड़ी खोल लिए, गई, उड़े गाड़ी कोन खुली, उड़े आई न्यू कैसे, ए, मेरे तो गाड़ी कोन खुली। ना, गई कौन थी यार? गई थी, हाँ, जाओ, इब ले आओ इसका नारियल पानी। जा, खुली गाड़ी। अरे, मैं फिर जाऊँ। उल्टी आऊँ। आज मन बताइए। मैं कोनी आंदी। जा। देख, खुल गई। खुल गई, जा, भाज जा। चलो जी, मिलते हैं अब थोड़ी देर में। तो गाइस, टेक हो चुका है एंड ड्रेस चेंज हो चुकी है और अभी हम बैठे हैं यहाँ पे। देखो। भाई, बैठे तो हाँ, लेकिन अब पिंकी बैठण कोन देंदी। टू टू करे पीछे तो। इसका दिमाग में खराबी है, इसने हर बात में पिंकी दी का नाम लेना रहे है। और फिर छितता रहेगा, गाल खांदा रहेगा इसने। हाँ। आज का सीन की नहीं बताई। बा, के सीन दिखा ले मैं तेरा? टट्टी वाला। छी, छी, वे वो लोग देखे हैं, रोटी खानी आ। तो चुप हो जाओ, दोनों के दोनों एक माँ जमा क्यों रे? ये देख लो भाई। भाई, सीन की बताऊं था मैं तुम्हें। और 2 लीटर की क्यों लेकर आए हो? 1 लीटर की लानी थी। कोई नहीं, अगली बार ले आओ। क्यों आ जाएगी? मैं अपनी बोतल लेके जाऊंगी अपना घर। लेके जाएगी। दाऊं लेके जाऊंगी, रुपये लाग रहे हैं। पीना चाहिए गर्मी में। ठंडी है रे। आऊं बोलन की। बोतल आ गई है भाई मेरी पानी पीने खातर। रहने दे, उड़े आऊं मैं। 80 लीटर है। मैं भी आने दे बोतल आ गई। हाँ रे, मैं निन्ना करन है, निन्ना देख। भाई, इन दोनों की पार्टी चलण लाग रही है। बाबू एक कोक लेके आया है और ये इसने कोमल दी ने पियावे है और खुद पीवे है। बेटी नहीं दिखती और माँ ने झंडे पाड़ दिए सारे के। और पी लो। बड़ा थारा गठजोड़ा, आजा। किसे का ढूंढ को बसण देना मेरी तलाकण। भाण भाई से तो आंधी जोड़ा बनाए बनाए ने। ये शर्मा ने। धरती हल्ला, हम तो बाज ले। बाजा भी जांदा पाथासी पे। एक तो पकड़ी कौन जाऊं, कितनी बजा ले ठीक। कदे पकड़ी जा। गेट तो बाहर मिलेगी। तो बैठ जा। इसका सांस चढ़ जाए। तेरा हाथी सा उलड़ा पाओ गड़े। देख तो चाल देख। ए मोटी। मारना दी अगले पिंकी। अंदर ही। मार दे, मार दे। माँ की शू क्यों लगाई? हाँ। तो झोटली, झोटली पाड़ दे, एक झोटली। हाँ, शाबाश नू। आज तो तेरा भाई है ना? आज नहीं, सारे बारे भाई है ना? आज मेरा भाई। ना। मारे। पवन सर बिरच गया भाई। इसने देख लेना। बैठ जाओ, इबने चली। पकड़ ले तेरा इसे दो। देख लिया भैया, मजाक मस्ती चल रहा है। और मन्ने लाग रही है प्यास, मैं पी ली हूँ पानी। पानी पीने के बाद में मिलांगे, पवन सर रोला करने लग रहे, क्योंकि एक्शन हो चुका है। तो आपको मिलते हैं थोड़ी देर में। भाई की शरारत चालू हो गई। पवन सर पे चलांगे, बाबू गया डर का मारया। कोनी आवे, मैं बताऊं क्यों कोनी आंदा? तो पेट। टूट जाओगे। पानी निकल गया। बाबू का एक्सप्रेशन देखो, उठी बैठा बैठा दिख रहे हैं एक्सप्रेशन। डर रहे हैं बाबू, बाबू पूरा डर रहे हैं। देख। रुक्के मार रहे, बंद कर दे, बंद कर दे। अरे पिंकी भी पागल बना दो। पिंकी भी पागल बनाई। सही में बना पागल। ए, पर मार दे पैक, मार दे, तेरे लिए पैक दूं। गाड़ी निकल निकल पड़ी। जूती ले। भाई वाह पड़ी जुत्ती वारी, ल्याओगी मोटी। शाबाश मोटी, नू काम करया कर। तोड़े क्यों भाई? वह तोड़ दी, वह जुत्ती तोड़ दी। छेड़ कर ली बस, हंसी है ना। हंसी है ना, ना पोना मारे का बगा बगा का। इसने बगाऊंगी, देख। का एक रुपया काट ले पहले। 10-20 रुपया गाल रखेंगे, गाल रखेंगे तो 10-20 रुपये नंगड़े है अभी। कुछ भी कोनी। देख क्या कई दिन नंगड़। देख रहे हो भाई, क्यूकर मस्ती मजाक चल रही। हमारे सीन कोनी तो हम मस्ती मजाक में चल रहे हैं। तमने मिलांगे थोड़ी देर में। ये अपनी चरण पादुकाएं हैं। हाँ। ये भी अपनी रोजी रोटी है। हाँ। चला के ले आवा। सीधी कर दे जुतिया ने। मोटी पर पड़ जा अंदर, त्याल लेगी। भाई उनका सीन हो गया, लाग गई, बाहर आण लाग रहे हैं। शूटिंग वाले आ गए, चुप रहो, चुपचाप बैठ जाओ। हम तो बोल ही कोनी रहे थे, बहुत शरीफ बालक हाँ। बैठ जा मोटी, नहीं तेरा नाम आओगा। चप्पल सीधी कर दे। फिर टिकली करेंगी भाई, देख लियो चीज, फिर करेंगी शरारत। और बीच वाला पिटेगा। बीच वाला डर गया है, बैठ गया। इतने भारी है यार, बीच में। इसकी मैंने मानसा की ढाल कोई दिया, जूती सीधी धर दी, देखो इसने कितोड़ मुंह कर दिया। ट्रेन। इनका मुंह तो देख कितोड़ करया। वो नहीं ना। ओए, हाँ। कर ना सीधा, कर। मेरी तलाक सुन, हाथी वर्गा पाप चढ़ गया इसमें। इज्जत दे दूंगी इन्हें। मोटू पतलू की हुई लड़ाई और बीच में पिस गया बाबू। बाबू अपनी उकटी बचाण आया था, बहाना बना के भाज गया। वह देख सुत्ती उठ गई। ओ, आया, आया रे बंगू। अरे, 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 मुंह देखो रे का, गाइस। इसी पुंडी लग गया। ये सोई। मेरे तो उठा दिया। हेलो। फिर और कितना अड़े सुआण खातर लिया रे? ना यार, दुखन लग गई। दुखन लग गई। सो जा, आ जा। फिर सोगी। मन्ने नू बता दे, मेरी माँ हाँ किसकी? आ जा। आ? हाँ, क्या करेगी? किसकी माँ हूँ? हाँ। कौन सी बोला है? मैं। अच्छा, तू बोल लगी के? ए, पर जा, इसको बोल कर दो। ए, तू भी, ए, ये। सारिया की माँ। ये गोभी जा। पाउच बने के? हैं? गोभी के पाउच बच रहे के? बच रहे हैं ना। मेरा जी सा करे, कबड़ को लाऊं, मुंह फोड़ दूं। कॉफी के पाउच, बैग के ऊपरली चैन मैं निकाल ले। ले आना हूँ। तू बनाओगी? बना ले। अपनी चाय पी ले। उनने शायद अपनी अपनी कॉफी बनाई। ना, चाय बनाई है। हाँ, तो हमने तो चाय पी ली, तो कॉफी बनेगी, चाय ना पीऊँ उसकी। मैंने कौन पी चा? कॉफी पी। मैंने कौन पी चा? अरे, कॉफी पीने के मारे। मक्खी पड़ गई थी। नहीं। अरे, कॉफी पीने के मारे दो पी गई रे। हाँ? दो पी गई थम। झूठी। चा। मैंने ना पी। ऊपर बैठी थी। मैं भी कॉफी पीऊंगी, मैं भी चाय कौन पी। अरे, या भी पी है झूठी भाई, जिसने चाय पी ली, उसने कॉफी ना मिले। ना बेबे। मिलेगी। मैं तड़के की एक बार भी कोनी पी, दो कप नीचे कॉफी करता हूँ। इस दिन दो कप मिल जाएंगे भाई। सही बात है, गर्मी से ना करेगी, इस पूजा तो मेरे को कर दी। वही या तो कल रोहित की बात है, रोहित बोला था कहीं कबार हम वो रिकॉर्ड कर रही थी, तेरी रिकॉर्ड कर ली। ठीक करे ना? जो सच है वही रिकॉर्ड करे हुआ ना। हाँ, रोहित ने तो मेरा क्या बोल रखा है? तू ही बना बोला, ब्लॉग बना बोला। मैं इब्बा बोलूंगी। चलो ठीक है गाइस, मिलते हैं थोड़ी देर में। सोना यार, फिर शूटिंग पा रहा है फिर। सुनता कोनी, मैं तो न्यू कर रहा था ऊपर ने। झूठ बोल रहा है। बादल देखो तो वहाँ पानी भाई, सीन चलन लग रहा है। पकड़े गए। पी ले, पी ले। ना, मार घूंट। मैं नहीं पीती। मार घूंट। सर, क्यों जिद कर रहे हो? देख भाई, ये जबरदस्ती वाली चीज ना करे। खुद कौन पिंदी अगली? पीवे है दाऊं। हेलो गाइस, हे, हेलो। तो गाइस, मैं घर पे पहुंच चुकी हूँ और शूटिंग पे से मैं आ चुकी थी। आज आप लोगों को दिखा नहीं पाई लास्ट एंड। तो मेरे को ये पार्सल रिसीव हुआ है, ये आया है नौटंकी, सोने की नौटंकी। तो ये पार्सल मेरे को रिसीव हुआ है फतेहाबाद से, ये आया है। भाई, कपड़े ला दो मेरे चेंज करने के बेटा। मैं आपको पार्सल ओपन करके दिखाती हूँ, इसके अंदर क्या कुछ है। बाबू, कैंची देना। इसको ऐसे ही ओपन कर लेते हैं। Hello guys. तो इसके अंदर आया भाई। My name is Sham. I'm from class third. चुप हो जाओ। ये प्यारा सा सूट आया है। एक तो ये सूट आया है अभी, अच्छा, ये इसकी सलवार है, बॉटम पे भी कढ़ाई है, ये इसका दुपट्टा है। Hello guys, I am Saman. This is my mom. और एक ये सूट आया है, प्यारे सूट है दोनों। और ये उसका दुपट्टा है गाइस। तो आज के व्लॉग को करते हैं यहीं पे एंड, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।